बाबा रामदेव सब्जी भंडार। मोला राम जी अखरोट वाला की गाड़ी आगी है थाका गांव के मायने। थाका मोहल्ला में थाका घर के सामने गाड़ी खड़ी है। मोला राम जी अखरोट वाला की गाड़ी खड़ी है थाका गांव के मायने। बाबा रामदेव सब्जी भंडार, जल्दी हूँ जल्दी आ जाओ और सब्जी ले जाओ। हमारी माता और बहनों, जल्दी आ जाओ कि बाबा रामदेव सब्जी भंडार का हर तरीका की सब्जी मिली, हर तरीका का फल मिली, मीठा मीठा फल है, बढ़िया ताजा खाबा की खातर फल मिली, बढ़िया बढ़िया। और हरी सब्जी है, खेत मूं तोड़ियोड़ी है, ताजा सब्जी है। हरी मिर्च है, टमाटर है, अदरक है, पालक है, गोभी है, पत्ता गोभी है, मूली है, गाजर है, आलू है, मटर है, लहसुन है, कांदा है, आलू है, जल्दी आ जाओ देखी। हरियो धणो है, पपीता है, अनार है, अंगूर है, काकड़ी है, जल्दी आ जाओ देखी। खाबा के मायने मीठा फल है, सेव है, अनार है, नारंगी है, आम है, केला है, जल्दी आ जाओ और ले जाओ। बाबा रामदेव सब्जी भंडार, मोला राम जी अखरोट वाला की गाड़ी आगी है थाके गांव के मायने, जल्दी आ जाओ देखी। छोरा ऊपर मत पड़ा, हाथ रे छोरा ऊपर मत पड़ा। मोला राम जी जल्दी तोलो देखी, लक्ष्मण काको आई गयो है, लक्ष्मण काका तोलो देखी, 1 किलो मरचे तोल दियो, आधा किलो अदरक दे दियो देखी। बढ़िया धणो है, धणो ये वो सब्जी में नाखबा ने, आलू है, कांदा है, मटर है, जल्दी तोलो देखी। मोला राम जी को नाम लेते ही हंसे मोला राम जी। वाह सा, वाह सा मोला राम जी, थे तो हंसो भी हो देखो। मोला राम जी हंसो मत, सब्जी तोलो देखी, या कम लगा के आगी, जल्दी तोलो देखी, के 1 किलो आलू तोलो, 1 किलो मटर तोलो, कम लगा के। आ जाओ हमारी माता और बहना, जल्दी आ जाओ देखी, काकी तू भी आजा, तू भी ले जा, सब्जी ले जा। मोला राम जी अखरोट वाला की गाड़ी आगी थाका गाँव का। जल्दी आ जाओ और सब्जी ले जाओ। ऊंचो करो शटर, जल्दी तोलो मटर, मटर तोलो देखी, मोला राम जी मटर तोलो, कालू काको आई गयो, कालू काका तोलो देखी, मटर तोलो जल्दी। बाबा रामदेव सब्जी भंडार, मोला राम जी गांव अखरोट वाला की गाड़ी आगी है, जल्दी आ जाओ और सब्जी ले जाओ। हर तरीका की सब्जी मिली है के कने, हर तरीका का मीठा फल है खाबा ने, बढ़िया ताजा फल मिली, छोरा छोरी के ले जाओ। जल्दी आ जाओ और सब्जी ले जाओ। हरी मिर्चा है, टमाटर है, अदरक है, पालक है, पत्ता गोभी है, हरियो धणो है, जल्दी आ जाओ। लहसुन है, कांदा है, आलू है, मटर है, जल्दी आ जाओ और ले जाओ उधर। आ जाओ काका जी, थे भी आ जाओ, सब्जी ले जाओ। मोला राम जी अखरोट वाला की गाड़ी आगी, जल्दी आ जाओ, देखी थे भी ले जाओ सब्जी। बाबा रामदेव सब्जी भंडार, जल्दी आ जाओ और सब्जी ले जाओ। बढ़िया बढ़िया फल है, मीठा मीठा फल है, आ जाओ देखी फल भी ले जाओ, बढ़िया खाबा ने मीठा फल है। और मोला राम जी अखरोट का मोबाइल नंबर भी है, कोई जरूरत है तो संपर्क करे सब्जी के लिए, जल्दी संपर्क करे। देखिए मोला राम जी अखरोट वाला का मोबाइल नंबर 9672701415। मोला राम जी अखरोट वाला का मोबाइल नंबर है 9672701415। बाबा रामदेव सब्जी भंडार। मूली है, गाजर है, आलू है, मटर है, लहसुन है, कांदा है, आलू है, जल्दी आ जाओ देखी। हरियो धणो है, पपीता है, अनार है, अंगूर है, काकड़ी है, जल्दी आ जाओ देखी। खाबा के मायने मीठा फल है, सेव है, अनार है, नारंगी है, आम है, केला है, जल्दी आ जाओ और ले जाओ। बाबा रामदेव सब्जी भंडार, मोला राम जी अखरोट वाला की गाड़ी आगी है थाके गांव के मायने, जल्दी आ जाओ देखी। छोरा ऊपर मत पड़ा, हाथ रे छोरा ऊपर मत पड़ा। मोला राम जी जल्दी तोलो देखी, लक्ष्मण काको आई गयो है, लक्ष्मण काका तोलो देखी, 1 किलो मरचे तोल दियो, आधा किलो अदरक दे दियो देखी। बढ़िया धणो है, धणो ये वो सब्जी में नाखबा ने, आलू है, कांदा है, मटर है, जल्दी तोलो देखी। मोला राम जी को नाम लेते ही हंसे मोला राम जी। वाह सा, वाह सा मोला राम जी, थे तो हंसो भी हो देखो। मोला राम जी हंसो मत, सब्जी तोलो देखी, या कम लगा के आगी, जल्दी तोलो देखी, के 1 किलो आलू तोलो, 1 किलो मटर तोलो, कम लगा के। बाबा रामदेव सब्जी भंडार, मोला राम जी अखरोट वाला की गाड़ी आगी है थाका गांव के मायने। थाका मोहल्ला में थाका घर के सामने गाड़ी खड़ी है, मोला राम जी अखरोट वाला की गाड़ी खड़ी है थाका गांव के मायने। बाबा रामदेव सब्जी भंडार, जल्दी हूँ जल्दी आ जाओ और सब्जी ले जाओ। हमारी माता और बहनों, जल्दी आ जाओ देखी बाबा रामदेव सब्जी भंडार का। हर तरीका की सब्जी मिली, हर तरीका का फल मिली, मीठा मीठा फल है, बढ़िया ताजा खाबा की खातर फल मिली, बढ़िया बढ़िया। और हरी सब्जी है, खेत मूं तोड़ियोड़ी है, ताजा सब्जी है। हरी मिर्च है, टमाटर है, अदरक है, पालक है, गोभी है, पत्ता गोभी है, मूली है, गाजर है, आलू है, मटर है, लहसुन है, कांदा है, आलू है, जल्दी आ जाओ देखी। हरियो धणो है, पपीता है, अनार है, अंगूर है, काकड़ी है, जल्दी आ जाओ देखी। खाबा के मायने मीठा फल है, सेव है, अनार है, नारंगी है, आम है, केला है, जल्दी आ जाओ और ले जाओ। बाबा रामदेव सब्जी भंडार, मोला राम जी अखरोट वाला की गाड़ी आगी है थाके गांव के मायने, जल्दी आ जाओ देखी। छोरा ऊपर मत पड़ा, हाथ रे छोरा ऊपर मत पड़ा। मोळाराम जी जल्दी तोलो दकी, लक्ष्मण काको आई गयो, लक्ष्मण काका तोलो दकी, 1 किलो मरचे तोल दियो, आधा किलो अदरक दे दियो दकी। बढ़िया धणो है, धणो ये वो सब्जी में नाखबा ने, आलू है, कांदा है, मटर है, जल्दी तोलो दकी। मोळाराम जी को नाम लेते ही हंसे मोळाराम जी। वाह सा, वाह सा मोळाराम जी, थे तो हंसो भी हो दीखो। मोळाराम जी हंसो मत, सब्जी तोलो दकी, आ कमला काकी आगी, जल्दी तोलो दकी, के 1 किलो आलू तोलो, 1 किलो मटर तोलो कमला काकी। आ जाओ मारी माता और बेणा, जल्दी आ जाओ दकी, काकी तू भी आजा, तू भी ले जा, सब्जी ले जा, मोळाराम जी अखरोट वाळा की गाड़ी आगी थां गांव का। जल्दी आ जाओ और सब्जी ले जाओ। ऊंचो करो शटर, जल्दी तोलो मटर, मटर तोलो दकी मोळाराम जी, मटर तोलो, काळू काको आई गयो, काळू काका तोलो दकी, मटर तोलो जल्दी। बाबा रामदेव सब्जी भंडार, मोळाराम जी गांव अखरोट वाळा की गाड़ी आगी है, जल्दी आ जाओ और सब्जी ले जाओ। हर तरीका की सब्जी मिली है के कने, हर तरीका का मीठा फल है खाबा ने, बढ़िया ताजा फल मिली, छोरा छोरी के ले जाओ। जल्दी आ जाओ और सब्जी ले जाओ। हरी मिर्चा है, टमाटर है, अदरक है, पालक है, पत्ता गोभी है, हरियो धणो है, जल्दी आ जाओ। लहसुन है, कांदा है, आलू है, मटर है, जल्दी आ जाओ और ले जाओ। आ जाओ काका जी, थे भी आ जाओ, सब्जी ले जाओ। मोळाराम जी अखरोट वाळा की गाड़ी आगी, जल्दी आ जाओ, थे भी ले जाओ सब्जी। बाबा रामदेव सब्जी भंडार, जल्दी आ जाओ और सब्जी ले जाओ।